अरे रे मॅग्नेटो एका वर्षात हांव खबर साहेब तू पिक्चर काडटाय म्हणून आता तुझे पिक्चर आसा की ना पिक्चर आसा एवढे सांगला पण कर दाखयताले आता कर ना केलं म्हणून लोकांक कळचे न्ही साहेबा ताचे टायटल रिवील म्हणी कर रे करया खंय करया कितलो टायम राखचे करया रेडी आहा न्ही आतां करता जाल्यार सोडू हा सोडले पळय तर बस हुशार आहे साहेब चांगले बरे नाही तू लकी ड्रा 777 ये मास्टर हां एक रोल करताय